ನಿಮಿಷ ಬರ್ತಾರೆ. ಹಲೋ ಕೇಳಿಸ್ಕೊಂಡ್ರ ಮೇಲೆ ಏ ಭಯ್ಯ बात नहीं करे कोई भी ए इधर सामने आ जाओ. आप सभी लोगों को और गुजरात के उपराज्य में मिलमेट फाइबर्स मैनेजमेंट की तरफ से हम सब मैनेजर्स की तरफ से और आप सब भाई लोगों की तरफ से हर किसी को बहुत बहुत शुभकामनाएं. हर वर्ष की तरह इस साल भी जो हमने पूजा का जो आयोजन किया, आपने पूजा में अपनी उपस्थिति दिखाई, इस सब के लिए आप लोगों के बहुत बहुत धन्यवाद. जिस तरह कंपनी की प्रगति हो रही है, आप सभी लोगों की उसी तरह प्रगति हो. आप सभी लोगों को माँ दुर्गा, माँ लक्ष्मी, माँ सरस्वती, माँ कालिंका सभी प्रकार की सुख सुविधा दीर्घायु दे, ये मैं माता से इसी प्रकार की सेवा के भाव से आप सभी लोगों को सुख संपत्ति मिले, ऐसी उपासना करता हूँ. कन्नड़ हेडी बताइए. ಸ್ವಲ್ಪ ಕೇಳಿಸ್ಕೊಡೋಣ ಎಲ್ಲರೂ. ಎಲ್ಲರೂ ಸೈಲೆಂಟ್ ಆಗಿದ್ರೆ ಎಲ್ಲರೂ ಕೇಳಿಸುತ್ತೆ, ಕೆಲವು ಕೇಳಿಸಲ್ಲ ನೀವು ಮಾತಾಡೋದ್ರಿಂದ. 2 ನಿಮಿಷ ಎಲ್ಲರೂ ಸೈಲೆಂಟ್ ಆಗಿರಿ. अरे यार साउंड किया तो किसी को सुनेगा नहीं. बात करने से कुछ
ಫಾಯ್ದಾ भी नहीं रहेगा ना ಎಲ್ಲ ಕೇಳಿಸ್ಕೊಂಡು ಮೇಲೆ ಇವಾಗ ನೋಡ್ಕೊಳ್ಳಿ ಅಂತ ಆ ದೇವರಲ್ಲಿ ನಾನು ಫಸ್ಟು ನಿಮಗೋಸ್ಕರ ನಿಮ್ಮೆಲ್ಲರಿಗೋಸ್ಕರ ಫಸ್ಟು ಪ್ರಾರ್ಥನೆ ಮಾಡ್ತೀನಿ. ನೀವೆಲ್ಲರೂ ಚೆನ್ನಾಗಿದ್ರೆ ಬಿಲ್ಡ್ಮೆಂಟ್ ಫ್ಯಾಕ್ಟ್ರಿ ಚೆನ್ನಾಗಿರುತ್ತೆ, ಕಂಪ್ನಿಯಿಂದ ಮುಂದೆ ಹೊರೆಯುತ್ತೆ, ನೀವು ಕೂಡ ಮುಂದೆ ಬರ್ಬೋದು, ನಿಮ್ಮ ಮನೆತನ ಚೆನ್ನಾಗಿರುತ್ತೆ, ಎಲ್ಲರೂ ಚೆನ್ನಾಗಿರ್ತಾರೆ.